जेकर जेकर लइका हाई स्कूल या इंटर के पेपर देत बा, अगर उ कहीं बिना कहले खेते में कुदार या फरुहा लेके पहुंच जाता वो टाइम से, तो एके ई मत समझे कि तुहार लइका सुधर गई। हाँ, ई गलतफहमी तो बिल्कुल निकाल दिया कि लइका हमार सुधर गइल बा ना। पहिले ओके बढ़िया से जांच पड़ताल करा, बढ़िया से उसे पूछताछ करा। कहे से जवन लइका तुहरे 13 बार नरियले के बाद नहीं सुनत रहल, तो उ पेपर दे समय कैसे सुनत बा। कहे से अगर लइकवा के पेपर बढ़िया जात रही तो उ पढ़ले पर ध्यान लगाई, न कि तुहरे काम कैले पे। आ गड़बड़ जात रही तो तू कुछ कहबा टप टप कई धई दे। और एक बात औरो, अगर कहीं पेपरवा गड़बड़ जात रही, आज रिजल्टवा के समैया पर रिजल्टवा फेल लिख के आ जाई, तो लइकवो के बचले खातिर कोनो उपाय चाही न। अगर उ आज से तैयारी बनौले रही, लेकिन काम काज बढ़िया से करत रही, तो आगे चल के यह ओकरे कामे आई। हाँ, जब रिजल्टवा दिखाई या फेल लिखल रही तो तुहू कहबा चला जाएगा, भले से फेल हो गइल बा, कम से कम खेतवा में करत त बा। अगर रिजल्टो फेल आ गए आ तुहर कहनो नहीं सुनता, खेतों में नहीं करता, तुहरो जियरा जब जर जाई तो तुहू रिजल्टवा देख के लाठी झटा कुछ न कुछ उठा लेबा। लेकिन अब कलयुग चलता, उहो नहीं उठा पैबा। बस इतना कई सकला, तनी मनी गरिया के आ तनी मनी हुमच के रह जाइबा, बाकी और कुछ नहीं कर पैबा। अगर लइका के अंदर कुछ लाज शरम रही तो हो सकला या तो माफी उफी मांगे या तो कहीं दिल्ली बम्बई धइले।